जेबै। अबला, अबला। हाँ स्वामी। पति पत्नी अबला भाग पाप पुण्य के भागी ही अबला, तू कैसा सत करेला अबला? सत नहीं करबै नहीं जाम लौट के स्वामी। ठीक छे अबला, जब तू एक पोपी के सीमान पर इतना रोदन करे छा, त हम तोरा से 1 घंटा के सत करे छे अबला। आहो भगवान। एक साता अबला, अगर सूरज अस्त भा जेता अबला, त हमर सत चल जेता। ठीक छे स्वामी, 1 से आधा घंटा में हम आबि रहल छी। ठीक छे रानी। आ एक साता आ करिया हे रानी, है सतन दोसारा होई। एक साता करिया हे अबला, तोहार हे समसा आखारे। हे सत से सत है हई पई। शत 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 होई बा। हे सत से सत हई पा। शत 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 होई बा। नरक हई तई पा। हरि बोल। सिया राम हरे। हरि राम बोल भगवान हो नारायण हरे। एक सात करिया अबला, एक सात करिया अबला, सतत सात करिया। एक साता करिया नयबला, एक साता करिया नयबला, शतन है दो शारा है। आहे दसर सात करिया हे अबला, नरक हई नहीं पासा हई। दसर साता करिया नयबला, कले सोरू पूजा है। सत सब सत है हई मई। शत शत सत है हई बा। सत सब सत है हई बा। शत शत सत है हई बा। नरक हई तई पा। हरि बोल। सिया राम हरे। हरि राम बोल भगवान हो नारायण हरे। अबला, हाँ स्वामी। तोरा से सत का लिया अबला, 1 सत 2 सत ब्रह्मा विष्णु सत, जे तोरा से छल करे उ नरक में गिरे अबला। ठीक छे स्वामी, हम भाई आधा घंटा में आबि रहल छी, अहाँ बैसी। ठीक छे अबला, तू जा। आए भैया भागले जइया यापा नरला बन जइया हो ना। भैया भागल ये भागल अबला ये लोटैया ना। भैया भागले भागले अपन बाबर जइया हो। के हो भैया भैया भागल ये भागल अबला ये लोटैया ना। भैया आइ जो धर्मराज बाबा के गहबर नजदीक किए। श्रवण। ठाकुर जी गहबर आय लगा दिल के, बेर से कुबेर भाग ले। आब स्वामी हेतै कि नहीं हेतै से ने तो जाके देखिए स्वामी छै कि भाग गेल। ठाकुर जी के गहबर से झाल मंजीरा लाल आ आ अत भागा ले ये। ए आई बाबू सा अशोक बाबू। ए ये भागा ले ये। आइए भागा ले। जय हो। अशोक बाबू। भैया स्वामी तेरा तेरिता आजा। हे बा बाबू भई भैया, हे ये बाबू शबा, हे हो लौटिए। हे हो गेलै हो। हे हो चाचा अबर राजेश्वामी का आता। प्रेम से बोलिए श्री देवदाता धर्मराज की जय। महावीर जी। हाँ बाबा। आज देखियो गोपीपुर के सीमान पर सती अबला ज्योति महाराज के तिलिया चलितर में फंसा के चाहे छे पोपीपुर ला के चल जेबे। आए ने तो महावीर जी। बाबा यो। हाँ हाँ। ओकरा तक कहलिए बेर से कुबेर कहिए देलिए, अपन माया के न रचना कह देने रही है। अब एकदम। बेचारी, अब बेचारी उ पोपीपुर के सीमान में जा रहल है आ ओने त जे छै ज्योति बाबू त चलिए न गेलै। महावीर जी। त बाबा अपन रूप के छोड़ के और की करबै? ओकरा लए जेबै, लौटा देबै? एकदम जरूर लौटा देबै। त बाबा अपन रूप के छोड़ू और राही मुसाफिर के रूप लेबै तब न जेबै। महावीर जी अपना रूप के छोड़ दियो आ राही मुसाफिर के जोगी और फकीर के रूप धाका हाँ ओकरा यवला के घोड़ा के पॉपीपुर ला जाना छै। कोन वह पोपीपुर सीमान के जे जंगल छै ओहि जंगले से ले जेबै। हाँ हाँ, आ या न तऽ अबला जे सत कर लेतै आ बेसत भए जेतै ओहि समय में बजरी के मार धर्म के गहवर में। ओ तऽ भेलै ने बाबा यो लेट तऽ भाइये गेलै, ठीके छै चलू तऽ रूप के बदलि दिया। महावीर जी हाँ बाबा। हे हो अपना हो रूप क्या हो छोड़बै पवन वीर धरब हो प्रभ रूप हे। हे हो अपन रूप के छोड़ा के जाहो जाहो पवन वीर धरब हो साभ रूप है। हे हो अपन रूप के छोड़ा के महावीर जी धरब मुसाफिर रूप है। ए श्रोता बंधु ला गई है स्वामी के ए घना घोर जंगल में बाघ सिंह शार्प नहीं खा गई कि स्वामी छोड़ के अंदुली भाग गेले। भगवान केकरा मुंह देखाबै ले पोपी नगरी खेलौट के जे पोपी नगरी के जेबै सासु कहते गे ये लक्ष्मी गे कौन कुकर्म का कैले की एक सामी तोरा से नहीं घुरल। आय पोपी के सीमान पर मर जेबै लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जेबै। बैठो जो भगवान आय पोपी के सीमान पर मर जेबै लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जेबै। ला गई कि सामी के यही घना घोर जंगल में बाप शिक्षा नहीं खा गई। भगवान के कारायई ओ ठाकुर जी के कारा आहो उहा बा ओ देखा पहिले हो धर्मराज बाबा। माँ बाबू शाह। हे हो के काला हे मुँह देखा आबैले। हे हो जा हई बा। हे माँ बाबू साहब। हे हो जय पॉपी साला। आ हो नीरा महिया मरिए जा आई मई हे हमारा बई पप्पी पू हे नागा आरा भगवान भगवान पॉपी के सीमान पर मर जकरा मुंह देखा बैल ठाकुर जी पॉपी पुरख जी आय पॉपी के सीमान पर मर लेकिन पॉपी नगरी खलौट के नहीं भगवान आ एक मन कपार भोरवन पॉपी का जयबै सासू कहते गे ये लक्ष्मी लक्ष्मी जो बेटे ने तप तो कतस कते से गे गे कुलक्ष्मी ऐसे भला ऐ होपी के सीमान पर मर मर जेबै। ए घना घोर जंगल में समाज बाबा ज्योति के कनिया देखियो कान रहल छै। हैं आइ कहाँ ये? खातिर, आइ खातिर कि ज्योति बाबा एकरा से सत करने रहे। बेस सत से बेसत भए गेलै तऽ ज्योति बाबा गुरु बाबा के कौल पूरे ले पॉपीपुर के सीमान पर से अबला के छोड़ के जा रहल छै। या नहीं तऽ हम अपन रूप बदल के ए अबला के घोड़ा के पॉपीपुर ले जाने छै। ले जेबै ने? हाँ हाँ बेचारी। हाँ बाबा। बेचारी एहि जंगल से जा रही है, बाघ सिंह सियार सब गुजरे छै एहि घना घोर जंगल में। हाँ बाबा। शाम पड़ल जाइ छै बेचारी, अन्हार भेल जाइ छै, तू अकेले एहि जंगल में किया कानै छौ? बाबा। हाँ हाँ। हमर दुख एक ऊपर वाला छाड़ि सकै छै, अपने से नहीं हेतै। दैया। हाँ बाबा। अपने बतेबै एहन कोनो जुगती हेतै तऽ हम बता सकै छियै। दुख तऽ ककरो कोइ छाड़लकै आ छाड़ै तऽ अहींके ने पड़त। हैं? है की दैया? हाँ बाबा। ऐसा कौन सा तोरा विपैत पड़ि गेला? कोनो जुगती बता देबै, अहाँ बतेबै तब ने। बटोही बाबा। हाँ हाँ। आए जो पोपी नगरी में रही, सामी छोड़ कनली के भागल जा रहे, सामी सत कल के पोपी के सिमान 1 घंटा के सत हमरा से। लेकिन बेमनमा ठाकुर जी। चलो पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में। पिता का नाम रमेश मंडल, पुत्र शिंटू कुमार, पिंटू कुमार, गौ चोडंगा। प्रभु के दरबार में बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके लिए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। बटोही बाबा। अहो खेले रही आई, धूप रही आई, आ काटे रही आई धान। हम मनमा में सोचे रही है हमहू करबे दान। बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराजे यही गाम में। बम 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 बम। हो खेले रही आई, धूप रही आई, कट रही धान। बम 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 बम। खेले रही आई, धूप रही आई, कट रही आई धान। मन मन विचार रही आई, मन हूँ मैं सोच रही जय बाबा धाम। बोल भैया राम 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 हो भा बाबा हो विराजे भेलवा गाँव में। हमें राम हो भा बाबा हो विराजे सखवा गाँव में। राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम। बाबा हो विराजे सखवा गाँव में। बेचारी। हाँ बाबा। अपने के जुगती बता दे तहाँ करबा। बाबा हमरा लिए जो ठाकुर जी बेमान भए गेलै, बेमुख भए गेलै, जो ऊपर वाला फाटि गेलै तऽ दर्जी के बस के नहीं छी बाबा छियै। हे दैया। अपना मुंह से बोललियन कि ठाकुर बाबा बेमान भए गेलै। हाँ बाबा। देखियो, आदमी के कोई बात कोनो सोच समझ के बोलना चाही, एहि खातिर कि मुंह के गोली निकलल आ जुबान के गोली निकलल आपस नहीं होइ छै। तऽ बेचारी अकर उपाय छै, अहाँ करबै तऽ बता दे बाबा। हाँ हाँ। एकरा कोनो भेद बता दियो, कोनो उपाय जुगती बता दियो जे बेचारी जे एहि जंगल में कनि रहलै ये, जंगल से चलि जेतै। बेचारी। हाँ बटोही। अपने कनि खड़ा हुआ, अहाँके उपाय बता दै छी। बेचारी। हाँ बाबा। अहाँके सामी छोड़ के अहाँ कंगली बन चलि गेल 12 बरस के लिए। अहाँ जाओ घर में अपना बुढ़िया माँ सासू के सेवा करबै और रवि शनि करैत रहबै। अहाँके सामी अहाँके दुआ से आशीष से कंगली बन से काटि के चलि एतै। अहाँ कोनो चीज के चिंता नहीं करियै। भोजन करेबै, मूर्ति से जे भूखल प्यासल जेतै, दान ओकरा- करबै, दान पुण्य करबै, भोजन करेबै ब्राह्मण सके, भूखल ब्राह्मण सके। बाबा। हाँ हाँ। ठीक छै, जो भगवान हमरा दुख लिख दिल के जाय छी पौपी नगरी। सामी के कारण सामी पर 12 बरस धैर्य धार रहबो। हे हे बेचारी, जा जा कि ए जंगल में कानै छै। ठीक छै बाबा, हम पौपी नगरी के लौट के जाय। जा जा, नित्य दिन तू 2 मूर्ति 5 मूर्ति के भोजन करे हो, एक न एक दिन वह भोजन करेला से तोर सामी लौट के जरूर अइता। ठीक छै महात्मा बाबा। ठीक छै बेचारी। आए श्रोत बंधु, जाची 12 बरस हुए सामी पर धैर्य धा के 5 मूर्ति विप्र बाबा के रवि से भोजन करे। और जेओ। जो भगवान के दुआ हिते सामी 12 बरस पलौट के पोफी नगरी के आए। पोपी नगरी के जाय छे ठाकुर जी माँ सासू के सेवा कै के पोपी नगरी में रह। बाबा भागल यो।